सुन ना वो। हाँ जी। ये टूरा हा कहाँ आथे, कहाँ जाथे, हरामखोर ते समझ नहीं आय। अरे कोई कर पाँच पैसा कमाना न धमाना नहीं, बस्ती में रात दिन तीती पाथे, तीती घूमत रहिथे। अरे आजकल के जमाना खराब हे ददा, आय हमन ह सामाजिक धार्मिक आदमी हन, अब तो जानथस तो, अब लड़कीच वाले बात नहीं। अरे ददा, लड़कीच रहिथे तभे माँ बाप ला चिंता रहिथे वाले बात नहीं हे। अरे लड़का हे तभो ले चिंता फिकर लगे रहिथे। आय, अरे कोई कर काम काज कर देतिस, करे ल भिड़ जातिस, दू पैसा कमातिस धमातिस, आय, त शादी बर बिहाव ल बढ़िया कर देतेन, अपन दूधे खातिस, दूधे अचोतिस, त टूरा ल कोई चीज सूझबे नहीं करे। अउ टूरा ला ते सर में चघा के रख डले हस। मैं सर में चघा के नहीं रखे हूँ जी, समझाता तो उल्टा मोही ला गाली देथे। अरे बड़ा परेशानी हे, कहाँ चल दिस ते अभी तक ले नहीं दिखत हे टूरा, समझ नहीं आत हे हरामखोर हा, दिमाग खराब हो जाथे ओकर मारे बड़ा। अरे बाबू अम्मा, अइलंग बइठे तुमन। आ बइठ रे बेटा, का चीज रे? अब कई दिन ले कहाँ गा, मोरो बिहाव करवा देवा, बिहाव कर, रोज रोज वही में परेशान हो गए हैं तुमको। अरे बेटा, तोर शादी बिहाव करे बर करबो गा, काबर नहीं करबो? अरे माँ बाप हा अपन अपन लोग लइका के लड़की होय लड़का होय चिंता फिकर रहिथे बेटा, काबर तोर शादी नहीं कर पाबो रे? लेकिन ते तो महान कोढ़िया लाल हो गस रे बेटा। चेता न अम्मा, एला चेता न। सही तो कहाथे तो बाबू। अब डौकी आहे त मैं नइ कमाहाँ, वो अइसने थोड़े रहे रे। अरे तभे शादी बर बिहाव कोई कर ले करबो धरबो, त दू चार पैसा कोई कर कमाते सुमाते तभे त बनतिस बेटा। मैं बिहाव होही त कमाहूँ, मैं नहीं जानँव, मोर बिहाव करा, मैं नहीं। ले रे बेटा, अभी विदेश से तोर रिश्ता जोड़े बर आवत हे। विदेश ले? हाँ, वो विदेश से आत हे रे, वो दूसरा देश से आत हे। विदेश ले बाबू? हाँ, विदेश ले करबो रे। चल, चल, ठीक। अब कइसनो करके अब टूरा कहात ना, तेकर शादी ल मस्त धूम धड़ाका के साथ निपटाई देथन। काबर घर में, आय, घर में बहू आ जाही, हाँ। त तहूँ ले कतकन आराम मिलही। काबर के तिही च खेती खार, घर के चौका बर्तन, कोठार आंगन ल तिही च करथस। अब बहू आ जाही, त बढ़िया रांध रांध के दिही, साथों साथ महूँ बढ़िया संग से खाहूँ पीहूँ, बहुत मस्त रहूँ। ए बेटा, हाँ बाबू। जात रे गिलास पानी ला दे। हाँ, हाँ। हरामखोर ना, देखा ना, शादी के नाम में कइसन खुश हो गए। ले जा, जा। अरे मोर विदेश में बिहाव लगही। करिया, हाँ। यही घर है क्या? हो, अरे धार है। चलो ना, तो आधे आधे चलते हैं। चली? हाँ, चली। चल। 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 हमन थही धर म आए हन ना? आई धल हले, आई धल हले, आई धल हले। चल, तब फिर चल। ये सुन ना वो, हाँ। सगा मन हा वहाँ करीब 12-1 बजे के पहुँचने वाले हे कहिके कहत रहिस हे। अउ सगा मन के अभी तक के दर्शन नहीं हे भाई, या इंतजार करत करत थकासी तक लग गे। ए, सुन तो, वो गाड़ी मोटर के आवाज आत हो, हो सकथे उही गाड़ी में कोई आत होही। अब उहू मन हा, अब छत्तीसगढ़ रहतिस त 1-2 घंटा में पहुंच जातिस। अब विदेश से आत हे, आय, तो कोन जानी काक दिन के निकले, मोला तो साले समझ नहीं आत हे। लेकिन गाड़ी मोटर के आवाज आत हे, आवत होही त आते तक होही, पानी वानी बढ़िया गिलास उलास में रख देस ना। हाँ, आत होही, टेंशन मत लेते हैं। हाव, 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 हाव। एही मन ह थमधी हवय ता हमर। अई मन थमधी हे। अई मन थमधी हे। तल त फेर। थदा अई मन हे, थदा अई मन हे। अई मन हमर थदा हे? हाँ, अई मन थदा हे। ए थमन नहीं आथे। हाँ। ओत्ता दूर हमन लेथन। हमर थदा मन इहाँ तइथे रहिथे। आदत हे थदा। आदत हे? तब चल, चल। अरे, समधी महाराज। नमस्ताल, नमस्ताल, नमस्ताल। बैठो, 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 बैठो। नमस्ताल। बैठो, जा, पानी वानी लातो। नमस्ताल नहीं तली। ए, त नमस्ताल तलो, तलो। नमस्ताल। बैठो, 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 बैठो। लावो, पानी वानी पिला तो सगा मन ला, पानी वानी पिला। ले, पानी दे तो पहले। ए, पानी ले। मेहमान मन ला पानी, पानी। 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 ए ता पानी, ता, ता ये। पीने का पानी, पीने का पानी। Water. Water is no. Water. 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 नहीं, नो वाटर। ये वाला वाटर। का कहिथे जी एमन? अरे पगली, water. Quarter. Quarter, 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 quarter कहाथे। ये डहन ना, वो डहन, ये पानी के जगह ये ह चलथे, भोकवी नहीं जाना। जात रख के जल्दी आ तो। अउ आए जाए में कोई तकलीफ वकलीफ नहीं होइस? कैसन लेट से आओ आप मन ह? तकलीफ? रेलगाड़ी पंचर होत रहिसे। आए? रेलगाड़ी पंचर होत रहिसे। बैठ तो, बैठ तो। रेलगाड़ी पंचर हो गइसे। ता उहाँ कैसे आहो? उहाँ ले हमन एक ठो डाली तो पाए हन, ढलते आ जाए। पहली तो हमन सीधा तैथे आए। मतलब हवाई जहाज में आहो? हाँ, हवाई जहाज में आहो। ये सुन तो वो, ये टूरा ल बुला तो, टूरा ल बुला तो, जल्दी जा तो। हाँ। जा, जा। टूरा? टूरा। अरे बच्चा, बच्चा, लइका, लइका। थदा ते ओथल बेटा। बेटा। हाँ, दातर। त्वातर। अरे, अरे, लेड़गू। दातर। ए लेड़गू, ए तोर ससुर लगे पलगी कर ले। ए, कोन ए मन ह? ए तोर ससुर लगे विदेश में रहिथे रे। अफ्रीका। अफ्रीका। ए माँ लगे, सास ए, ए ससुर ए, तो हमार लड़का यही है एक झन लेड़गू भोला भाला। लेड़गू थे, हमन तावत थादी तलबो, लेड़गू थे नहीं तलान। नहीं, नाम लेड़गू है, नाम लेड़गू है। अब बाकी एकदम होशियार टैलेंट है। ओए थे हा लेलदू अथन दिखत भी है। नहीं, नहीं, वो दिखे के लेड़गू है, बाकी सब काम में आगू रहिथे। एक बोतल ता तेला पी देते। आय? एक बोतल ता तेला पी लेते ते। हाँ, हाँ, हाँ। ए, आधा। हाँ? आधा नहीं बताए। हाबे ना, हाबे ना, देबो ना, देबो ना। हाँ। ले अब सब संभालते हैं। अब चर्चा वर्चा थोड़ा छेड़ लेथन समधी महाराज। हाँ, बताओ। हमर लड़का ही है एक झन भोला भाला के काड़ू मुंह के टेटांगी सिंगल हड्डी। हाँ, यही हमर लड़का है। हाँ, ले तो अब बोलो, अब पसंद वसंद नहीं ते नहीं इस लड़का। पसंद है, तो लइका हमला बहुत पसंद हवे। पाँव पर ले, पर ले, पाँव घोलट के पाँव पर बे। पसंद है। ससुर महाराज। ओकरो पाँव पर ले। सास दाई। खुश रही। बैठ जा, बैठ जा, बैठ जा बेटा। ठीक है, अत्ता लगा दे तुला। तुला। बोले हाँ, मला बहुत पसंद है, बहुत पसंद है। बहुत पसंद है। त ले ते ते पातल ते। ले बात करो ले भाई, ते ते पातल ते, ले ते ते पातल ते। हाँ। बताओ, बताओ। 10 लाख डॉलर। लड़का पसंद आ गया? Dollar, dollar. तब ते पहली तो त्वातर। हाँ, वही, वही। देबो। वातर। देबो। वातर। हाँ। डॉलर। हाँ। देबो, डॉलर। देबो, देबो, देबो। अउ का का लगही तेल बतात भर जाओ भाई। हाँ। मुतरा। का? मुतरा। मुतरा नहीं है, टूरा हमर मुतरा नहीं है। नहीं, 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 मुतरा नहीं है भाई। मुतरा नहीं। का? कुतरा। का का देखी? अच्छा, मुर्गा, हाँ। कुकरा। कुकरा। हाँ, देबो भाई, देबो। ओहो, देबो, देबो, काबर नहीं देबो का? हमर एक झन लइका जेन मांगहू, तेन चीज ला देबो भाई। अउ बतरा। आय? बतरा। बतरा नहीं है। नान चुरीस ना, त भले नान चुरी, त पाद वाद देत रहिसे। तमदात नहीं है, मन मो बाप ला तमदात नहीं है, मला तमदा। पदरा, पदरा है नहीं भाई, हमर लइका है। बतरा, बतरा। बतला। हाँ? बतला, बतला, बतला। कथे वो दाई ये मन? बतला, समझा दे। बतला, बतला। वो कहाथे बटला ला कथे त तराजू बटला ला के का तोल तौलही का जी ये मन जी? महूँ समझ नहीं आते। बटला ला कथे। ये ए, बतला। बतला। अच्छा। बकरा। बकरा कहाथे? देबो, देबो, देबो। मटन। मटन। हाँ। तरिया। आय? तरिया। तरिया वो डहान हे, जाहू त आ सकथो आप मन ह। करिया बतला। करिया बोकरा कहाथे? हाँ। करिया बोकरा कहाथे रे। देबो। अपने कलर के खोजथे वो। वो अपने काल में विदेश के रे, समझे कर। हाँ। हमर ते डोरिया हे ते ह। हमल ते तोलिया हे, हमल ते तोलिया हे, फेर डहर तलिया हो डहर। काय कि तो समझ नहीं। दाल पली, तलिया हो दाल पली, थे दाल पली। खेत जाए लगही वहाँ किथे रे? मैं जाहूँ। कोयला खदान। मैं जाहूँ, काहे? देसी डौकी मिलही न बाबू। हाँ, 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 हाँ। त तेतले, हाँ। हमर दातर, दातर, दातर। हमर ते दादा तलिया हे। ओकर कहने के मतलब ये रे कि विदेश के मन करिया करिया दिखथे, त मोर बेटी हा एकदम बिरबिट करिया हे किथे, त तोला जाके वहाँ काम करबे त तहूँ करिया होए लगही कहाथे। ओत्ते पानते ओल पली, ओत्ते पानते। तोयला ले तला ता दादा। अच्छा। तोयला ले तला ता दादा। कोयला से थोड़ा से ज्यादा होए लगही करके बोलथे बेटा। मैं हो जाहूँ बाबू, काहे जानथस? हाँ। मोर विदेश में बिहाव लगही। हाँ, विदेश में लगही बेटा, विदेश। हाँ। ये हो जाहूँ कहाथे भाई, समधी महाराज, हो जाहूँ कहाथे। हमला ललिता बहुत पसंद आइस, बहुत पसंद आइस। लइका पसंद? हाँ। हाँ? मोला तला दित। ये मन विदेश तरफ, अरे विदेश तरफ, अरे ये मन विदेश के रे, ये मन अइसे अइसे करते रहिथे। महूँ ल अइसने करे ल परही का बाबू? हो गया, अब सीखे ला परही, सीखे ला परही। सीखे लगही किथे रे, सीखे लगही किथे। अइसे अइसे करिहा तो गोड़ हाथ पिराही गा। अबे तुमन मालिश करही ना बे, बहू हरे। हाँ। ये, हाँ। हाँ। हमर तती बहू मालिश नहीं तलाए। तब बहू के टूरा मालिश करथे। अइसे, मालिश करे ल किथे रे। आओ। टूरी के, हाँ। बेटा वाला मन, ललती वाला मन ता हाँ। पैसा देथे। डॉलर, डॉलर, डॉलर। लड़का वाले मन हा लड़की पक्ष ल पैसा देथे। पैसा, डॉलर। डॉलर। तभो ले कतना लग जाही? ए वाला डॉलर नहीं, डॉलर, डॉलर। मनी। ए वाला डॉलर नहीं, dollar. Money, money, dollar. Money. Dollar. हाँ, तभो ले कतना लग जाही समधी महाराज? 10 लाख डॉलर। हाँ? 10 लाख डॉलर। 10 लाख डॉलर। ए बाबू। 10 लाख का दीदी कहाँ लाबे? अरे चुप बे, डौकी ते चुपचाप रहे कर। एक झन टूरा विदेश में जब बहू लात हन, ते हमर आसपास अउ जे गांव में हवन, ते मन काय सोचही? समझदार। समझदार हे। समझदार हे। तो समधी तमनदार हे। समधी महाराज, समधी तमनदार हे। 10 लाख रुपया लगही। त नहीं होय, तब म भी बात और तब। नहीं, नहीं, देबो, 10 लाख देबो, देबो भाई, 10 लाख। ससुर महाराज, देबो, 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 10 लाख देबो। ठीक है, बेटा दे दे, भाग चला है दल ले। जा तो झोला उलम, जा तो, जा तो रे, जा दोनों को जा, जल्दी जा, मैं बाहर जा तो। चल दाई, चल। जा। हमन आथन झोला म भर के। आओ, झोला म भर के ला लो। ले, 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 जल्दी से ला। बने उठाना वो गरू हे, 10 लाख के सवाल। समधी महाराज, आप मन ह जो बोलत रहे हो ना, तो ये दे 10 लाख रुपया ला अपन मन ह 10 लाख, 10 लाख। 10 लाख, 10 लाख। ले, झोंको, झोंको। लिता मंदो, लिता मंदो, लिता मंदो, लिता मंदो। ए, समधी महाराज, ले अब फोन उन में बातचीत ला कर पूरा लुहू, शादी बर बिहाव के। नंबर नहीं है। आ? नंबर नहीं है। फोन, फोन, 1, 2, 3, 4, 5, 6। टेलीफोन कहत हे का? अच्छा, चलो। समधी, समधी। मैं गोड़ पाय, पाय पर ले। सासू माँ पाय पर ले। ले भाई, बिल्कुल अपन मन फोन करबो। ले, आपो मन ले निकलो महाराज ना। चलो। दातन, दातन। हाँ, बाय। बाबू, मोर रिश्ता पक्का अरे, हो गया ना? रिश्ता पक्का हो गया, पैसा लगिस ते लगिस। पैसा लगिस ते लगिस, पैसा लगिस ते लगिस, 10 लाख रुपया। लेकिन तोर बहू रे, कोई छत्तीसगढ़ में, कोई विदेश से बहू लाए। अरे, लेकिन ढोल ढोल के बहू आथे, कहाँ ले आथे? विदेश से आथे। फेर मोर दाई के देख मुंह पर। हाँ, ये तो गोबर चोटी अगल बगल के 10 किलोमीटर के एक जानी अड़ी कती है। ले, चलो घर डान चलो। चल, चल, चलो, फिर तैयारी वारी करबो। बासी निकाल दो। ले, चलो, चलो, चलो। चल तो गा, एक महीना हो गए हे, सगा मन कर फोन तक नहीं लगा हे, उहू मन हा, मिही लगा के थोड़ा देख लेत हूँ। हेलो। हाँ, हेलो। हेलो, हाँ सगा। हाँ, जोहार सगा। अरे जोहार सगा, जोहार सगा। अब आप मन तो नहीं लगा पाए, तो मिही फोन लगा परे हूँ। एक आध महीना हो गए हे, कोई उस शादी संबंध में जो बातचीत हो रहिस हे, तो आप मन ह जानकारी देबो कहिके बोले रहे हो मोला। हमन तो अइसना कभू बात नहीं कर रहे हैं सगा महाराज ना। Hello, hello, hello. Hello. Hello, hello, हाँ, ए, काय बोलो सगा, फिर से बोलो। भाई, हमन तो ना तो आए हन ना, अइसना कोई बात भी नहीं करे हन सगा महाराज, आप मन कैसे बोलत हा हमन ला? अरे नहीं, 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 नहीं भाई, ये तो एक महीना पहले आए रहो मोर से, जो भी अपन अंडरग्राउंड लेन देन वाले बात हे, तेला खुद 10 लाख रुपए लेके गे हो, कैसे बात करत हो सगा? नहीं सगा महाराज, हमन तो, आप मन के आवाज थोड़ा कटत हे साहब। Hello, hello. Hello, hello, hello. चल साले लो, हो सकथे उती मौसम खराब होही। अब विदेश के कारोबार हे, कभी टावर पकड़थे, कभी टावर पकड़े नहीं धरे। रख, एला रात कुन बात कर लूँ, थोड़ा मैं पेपर तो पढ़ लेता हूँ। अरे, ए वो। अरे आ तो, आ तो, आ तो, आ तो। अरे आ तो, ये टुरा ल तक बुला तो, टुरा ल तक बुला तो, जल्दी। अरे बैठ तो, बैठ तो। ये सुन ना, सुन ना। हाँ। ये हमर घर आय रहिते, इही मन ए का जी? हाँ, इही मन ते इही मन तो हे। अरे दादा रे। का होगे जी? ये मन तो पूरा फर्जी गा। माँ कसम, पैसा कौड़ी लूट लाट के ले गे। ये इही मन ताय, ये दादा, हमर पूरा जिंदगी भर के कमाई लेगे गा। यहाँ दे मन तो यहाँ अंदर होगे गा, या जेल होगे मन ला। कमाई के तोर छोड़ दादा, मोर बिहाव के का होही? अरे तोर ऐसी तैसी रख रे, यहाँ दे विदेश के रिश्ता बांधेन, 10 लाख रुपया लूट के चल दिस, आय, अब यहाँ दे मन पकड़ा गे रे, यहाँ दे मन तो जेल में रे, मोर तो किस्मत फूट गे भगवान, मैं का करों दादा? मैं तोला बोले रहे हंव, मत दे, मत दे, मोर दिल ह घबरात रहिस, लेकिन ते माने नहीं हस। अब ते तोर शादी के सपना ल छोड़, ये गोदी माटी ल काम ला कर, है ना, रापा कुदारी धर के जा, कमा, अउ महूं एक कन घूम फिर के आत हंव बाई, का करबो, जा एक आध कन चौर दार हे ते पेज पानी बना ले, का करबो जी, हमर तो किस्मते गे साले ला। जा दाई, झउहा टुकनी के निकाल हो, ये साले विदेशी मन हमी का लूट के लेगे बर पाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।